कारे कैमरामैन का करत रे? का बोला? अरे साला तू अब दुखी बाज हो गइल बारे। बहुत दुखी के फेरा में रहता रे भाई। अब माल चुई तो दुखी के फेरा में ना रह जाई। मैं आज कोनो वीडियो बा रोज करे खाते लगावा। अरे बाबा ना हो सेक्सी सॉरी सेक्सी ना के बाबे। अच्छा लगावा। बहुत तेज हो रहा है, बहुत तेज। अरे साला ई भौजी आ काहे करता रे भाई रे? अरे मर्दे लागत तो कोई घुसा के तोड़ देले बा। अरे साला पार्टनर हाँ पार्टनर। ये हाई कौन स्टेप पर डांस करे? डांस करता कि एकरा पेला था भाई रे? अरे साला ई तो एकदम चोहर गइल रे चिपक के। हमरा लागत एकरा पेला साला हाई स्टेप तो वो से खतरनाक बा भाई। डांस करता कि हक के छछड़िया काटता है ऐसे करके। साला मौगा तहरा बस के नहीं छे बारा करे खातिर, काहे कि तू पहले कह देले बारे कि एगो दूगो के बुला के बारा करे के पड़ी। बात तो सही है। तो तू काहे लागल बारे? तू छोड़ दे, हमनी के आवतानी बारा कह देब। नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अरे भौसरी जब ये हमार खड़ा होइल तो तोहर चौड़ा हो जाई। रहे दे कनी कम फेंक साला। तहरा से ना बारा होई रे किसमिस। भोसरी के तू पहले ही करे बारे कि दूगो के ला के बारा करे, तो तहरा से का होई? तू हट साला। अरे साला जब कहतानी कि तारा बस के नहीं खे तो साला काहे ओकरा के परेशान करने बाने? छोड़ दे। तहरा बस के नहीं के बेटा, तोर छोट बा।